ए जी, ए जी, ए जी। अरे कान में काबर चिचियावत हस? सहायक शिक्षक के वैकेंसी निकल गे हे। निकल गे हे? ले फेर निकल गे साले हा। अरे भोकवा, मैं कहत हंव सहायक शिक्षक के भर्ती होवत हे। ए जी, मोर फॉर्म भर देना जी। ए जी, मोर फॉर्म भर देना जी। अरे तैं खाली फॉर्म भरवाथस, कुछ तैयारी वारी तो करच नहीं, पैसा के नुकसान बस करवाथस। ए जी, ए बार अइसन नहीं करो जी, ए बार नहीं करो अइसन। मोर बचपन के सपना रहिस हे शिक्षक बने के और लइका मन ला चटकन मारे के। ए, पगली हस का? ले ना जी, मोर फॉर्म ला भरा देना जी, ले ना जी, ले ना जी, फॉर्म ला भरा देना जी। भरवा दूं? ठीक है, रुक जा। हाँ भिक्खू, अरे यार, वो मोर मैडम के वो सहायक शिक्षक के फॉर्म भर दे तो। हाँ, ठीक है, कतना लगही? अतना महंगी होगे का यार? तोरो फीस शामिल हे? ले ठीक है, भर दे, भेजत हवं। शिक्षक नहीं बनबे ना, तो भिक्षक बना दूहूँ। ए जी, अब मोर बर बढ़िया बढ़िया किताब खरीद देना। हाँ, किताब तो लेहे ल पड़ही, वही ल पढ़ के तैयारी करबे। तो किताब कहाँ ले खरीदबो? ओकर लिए मस्त बढ़िया दुकान जानत हंव, जिहाँ हर टाइप के किताब मिलथे। चल। आ जा। त ए हरे हमर बिलासपुर के एलोरा बुक डिपो, और यहाँ पे कंपटीशन से लेकर स्कूल के हर टाइप के कॉपी किताब मिलथे, और यहाँ स्टेशनरी के हर आइटम मिलथे, वो भी बढ़िया डिस्काउंट मा। चल। चल। भाई, ये सहायक शिक्षक के बढ़िया किताब मिल जाही का? हाँ भैया, हमारे पास सहायक शिक्षक के हर टाइप की किताब मिल जाही भैया। ये हिंदी और अंग्रेजी माध्यम दोनों हवय। अच्छा। ये बहुत बिकत हे भैया, एहू बहुत चलत हवय, एहू मन खूब चलत हवय, एहू मन ला देख लव। ए जी, सबो ला ले लेथन ना। अरे, कतना महंगी पड़ही? तैं चिंता झन कर, मैं तोला बहुत बढ़िया डिस्काउंट दूहूँ। अच्छा, डिस्काउंट? हाँ, दे दे फिर। हाय, अब तो तोर किताब भी आ गे हो, चल जा पढ़ाई लिखाई में ध्यान दे। हाँ जी, मैं है ना सिलेबस देखत हूँ। हाँ ठीक है, बिकट खर्चा हो गया, जल्दी देख। ए जी, कुछ बोलहूँ तो तैं गुस्साबे तो नहीं ना? फेर तैं का गड़बड़ कर दे हे वो? अरे मोर तो सीटेट ही क्लियर नहीं है। का? तोर ऐसी की तैसी। मोला झोलटू राम बना दे हे वो, मोला झोलटू राम बना दे हे।